नमस्ते प्रणाम। और आज हम बता दें कि जौन खेसारी लाल यादव के गाना डिलीट हो गल फूल अड़हुल आ पवन सिंह के गाना आ गल अड़हुल के फूल। ये दोनों गाना के रीजन का बा एक जैसन टाइटल रखे कि आखिर गाना अलग अलग बा आ टाइटल जौन एक जैसन रखल बा आखिर मेन कारण का बटे। हम पिछला वीडियो में रउआ के बता दिले हो कि जौन खेसारी लाल यादव के गाना डिलीट भइल बटे ग्लोबल म्यूजिक जंक्शन के जौन मालिक बरन वार्डन म्यूजिक ग्रुप के मालिक से बात करके गाना डिलीट करवाइल बा। रउआ पता हो कि और ये बात जान जाए कि पवन सिंह के जौन गाना के टाइटल रहे अड़हुल के फूल काहे रखल गए। जौन ग्लोबल म्यूजिक जंक्शन जौन कंपनी बाटे एक कंपनी के पहले ही पता रहे कि जौन खेसारी लाल यादव के गाना आई वो गाना के हम डिलीट करवा दें। यही से जौन ग्लोबल म्यूजिक जंक्शन बा जौन पवन सिंह से मिल के ऐसा बात कुछ हो दोनों जाना के कि खेसारी लाल यादव के तो गाना डिलीट हो जाए तो तू गाना के नाम रख दो अड़हुल के फूल और जौन खेसारी लाल यादव के गाना आयल बाटे फूल अड़हुल। दोनों गाना सेम लागत होगी लेकिन गाना सेम नहीं थे, दोनों गाना अलग अलग बा। गाना के टाइटल पर जो अगर अभी भी रहो जाके अगर यूट्यूब पर सर्च करम फूल अड़हुल तो खेसारी लाल यादव के गाना नीचे आई और पवन सिंह के गाना ऊपर आई। गाना अलग अलग बाटे लेकिन टाइटल सेम बाटे। ये टाइटल सेम होके के वजह बाकी जौन ग्लोबल म्यूजिक जंक्शन जौन कंपनी बाटे ई कंपनी पवन सिंह से मिल के गाना